शान तू जो उत्तम सुहण तू खूब तर शान तू जो उत्तम सुहण तू खूब तर वा मदीना शहर वा मदीना शहर थो खुशने में गुजारे रहो जो पहर वा मदीना शहर वा मदीना शहर शान तो जो तम मां अल्लाह से को दुआ तो कया त अल्लाह ताला सभिनी कलमे पढ़ंदड़न खे बियो न त हिकड़ो ही दफ़ो जिंदगी में अदब सां एहतराम सां अल्लाह ताला हबीबन करीमन जे शहरन मक्कतुल मुकर्रम ऐं मदीनतुल मुनव्वर जी ज़ियारत नसीब फरमाए। शान तू जो उत्तम सुहण तू खूब तर वा मदीना शहर वा मदीना शहर तो खुशन में गुजारे रहो जो पहर वा मदीना शहर वा मदीना शहर शान तो जो उत्तम कहना हासिल कयो अड़ो एजाज़वा तो मथा रब जो थियो जी मिठा राज़वा कहना हासिल कयो अड़ो एजाज़वा तो मथा रब जो थियो जी मिठा राज़वा छो त तो वट रहल आ नबी नामवर वा मदीना शहर वा मदीना शहर शान तू जो उत्तम सुन तू खूब तर वा मदीना शहर वा मदीना शहर तो खुशन में गुजारे रहो जो पहर वा मदीना शहर वा मदीना शहर शान तो जो तम हुजरो आयशा अम्मा जो भी तो में बण्यो जेको रोज़ो बण्यो सारे जग खे वण्यो हुजरो आयशा अम्मा जो भी तो में बण्यो जेको रोज़ो बण्यो सारे जग खे वण्यो मुंहिंजो मदनी इनैया आहे रोज़े अंदर वा मदीना शहर वा मदीना शहर शान तुंहिंजो तम मुस्तफ़ा मीर ऐं उन जा साथी सचा तुंहिंजे धरतीअ ते आहिनि मदीना मिठा। अगे भी बुधायो थम हाणे भी बुधाया तो हे मुझे हथ में पाकिस्तानी नोट आ इन दे तस्वीर आ मां समझा तो वडा त वडा पर नंढन ॿारन खे खबर आ त हिन जी तस्वीर कंहिंजी आ। अब तो खबर आ तस्वीर कंहिंजी आ हां ॾाढिया चौपड़ कायदे आज़म हलो भला हिनन खे छॾियो हे चए तो कायदे आज़म भला हिन जी कब्र जी खबर अथव त कायदे आज़म साहब जी कब्र किथे आ और ये नंढड़ा भी दसन पांजो भी चवंदो पराओ भी चवंदो हिंदू भी चवंदो मुस्लिम भी चवंदो त कायदे आज़म साहब जी कब्र बा किथे आ कराची। हलो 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 हितां जा परे थी वई कराची भला वरी कुछ और ते था चवण हज़रत शाह अब्दुल लतीफ भिटाई रहमतुल्लाह अलैह जी कब्र किथे आ बा हाय हाय ओहे हाला जे कवे भिट शाह वरी अचो हिन पासे दे दरिया जो परियों पासो हज़रत उस्मान मरवंदी जंहिंखे दुनिया कलंदर शाहबाज चवंदी आहे इहा हिकिड़ी चाल अथव कलंदर नालो चई करे हज़रत उस्मान जे नाले खे बंदि कयो थो वञे हालांकि इन कलंदर जंहिंखे चयो थो वञे इन जो नालो हज़रत उस्मान मरवंदी हाफ़िज़ुल क़ुरान ऐं वॾो आलिम सुवारो पर माण्हुनि उन हज़रत उस्मान जे नाले सां बुग़्ज़ रखी करे नाले खे मिटाइण जी कोशिशि करे कलंदर शाहबाज करे भला चो तव्हां खां पुछां थो त कलंदर शाहबाज जी क़ब्र किथे आहे
सेवण कंहिंजी क़बर किथे कंहिंजी क़बर किथे ईअं पुछंदा वेंदो कंहिंजी क़बर किथे आहे त कंहिंजी क़बर किथे आहे पर भला तव्हां खां पुछा थो कयां त सोणे अबू बकर साईं ऐं सोणे उमर साईं जूं क़बरूं मुबारकां किथे आहिनि हाय हाय छड़ो मदीनतुल मुनव्वर न पर मुस्तफ़ा सां रोज़े अतहर में मुस्तफ़ा सां रोज़े अतहर में सोणे अबू बकर ऐं सोणे उमर साईं जूं मज़ारूं मुबारकां खैरपुर जो बहसा मां खामखा कंहिंजी दिल आज़ारी न कंदुसि पर ॻाल्हि चिटी खैरपुर में हिकिड़ा सुन्नी हिकिड़ा शिया खैरपुर जा सुन्नी त चवंदा त सोणो अबू बकर ऐं सोणो उमर मुस्तफ़ा खे प्यारा हा तॾहिं ज़िंदगीअ में बि गॾु त वफ़ात खां पोइ बि क़बरूं मुबारकूं बि गॾु हे चवंदो सुन्नी हज़रात शी हज़रात खां पुछंदासीं त उहो इन ॻाल्हि जो इनकार न कंदो त क़बरूं उते आहिनि ज़रूरु चवंदो त क़बरूं उते आहिनि पर ॾाढा मुड़ुस हा वो इं चई करे जान छॾाईंदो त ॾाढा मुड़ुस ॾाढा मुड़ुस त तोखो असांखो थी सघनि था सोणे अली उल मुर्तज़ा खां ॾाढो केर बा तूं त हज़रत अली साईं जे लाइ मुश्किल कुशा बि चवंदो आहीं या अली मदद करे हिते बि हज़रत अली साईं खे सॾे वठंदो आहियां हिते तुंहिंजी मदद थिए थी हुते वरी चईं थो त ॾाढा मुड़ुस हुया बाग फदक बि खसे विया खिलाफ़त बि खसे विया शेरे ख़ुदा अली साईं आहे बाग बि खसिजी वियो शेरे ख़ुदा अली साईं आहे चवां खिलाफ़त बि खसिजी वई शेरे ख़ुदा अली साईं आहे हो जेको मुस्तफ़ा सां रोज़े पाक में जायूं रखलाऊं क़बरुनि मुबारकनि जूं उहे बि खसिजी वयूं ओ शेरे ख़ुदा त सोणे अबू बकर खे चओ नी पोइ त चओ सोणो उमर साईं शेरे ख़ुदा नी हज़रत अली साईं खे शेरे ख़ुदा चई करे हज़रत अली साईं जी तौहीन नथो करे ओहो लफ़्ज़ जेके चवे थो त खसे विया शेर को कोई खसे न सघंदो मां अल्लाह खां दुआ थो कयां त अल्लाह ताला मरण खां अॻु सम्झ अता फरमाए जेकॾहिं तोखे एतिराज़ करिणो आहे त पोइ महशर में सोणे हैदर करार खे चइजां सुणा असांखे त मुश्किल पवंदी त तोखे रड़ियूं करे छॾींदासीं हल कंदे हिते काॾे वियो साईं छा थी वियो तव्हांखे जो तोखां रोज़ो बि खसे ओ हज़रत अली साईं मां खसण वारी ॻाल्हि नथो कयां मां चवां थो त सोणो अली राज़ी हो सोणो हसन साईं राज़ी हो सोणो हुसैन साईं राज़ी हो पंहिंजे हथनि सां हज़रत अली साईं सोणे अबू बकर ऐं सोणे उमर खे मुस्तफ़ा सां गॾु सुम्हारियो जे उन्हनि सही सम्झी करे सुम्हारियो त तोखे हक़ न आहे ग़लति चवण जो हे संजीदगी सां मां अल्लाह खां दुआ थो कयां अल्लाह ताला शल सम्झाता फरमाए बोलनि शेर में छा चई मुस्तफ़ा मीर ऐं उन जा साथी सचा तुंहिंजे धरतीअ ते आहिनि मदीना मिठा मुस्तफ़ा सां कठे अबू बकर ऐं उमर वाह मदीना शहर वाह मदीना शहर शान तुंहिंजो तम सोहण तूं खूब तर वाह मदीना शहर वाह मदीना शहर शान तुंहिंजो तम थो अचण चाहे तो ॾे अब्दुस्सत्तार शल क़बूले दुआ उन जी परवरदिगार जान मंडे झुलण पहुची ठारे अंदर वाह मदीना शहर वाह मदीना शहर शान तुंहिंजो तम सुण तूं खूब तर वाह मदीना शहर वाह मदीना शहर थो खुशने में गुज़ारे रहियो जो पहर वाह मदीना शहर वाह मदीना शहर शान तुंहिंजो तम